तीन एक बार माई तारा चंदी के जयकारी लगा ले ना भाई ठीक है ना। जितना भी लोग आई बाल हल बाल की आज तक जो भी सच्चा दिल से माई के जोड़ा बगिल बा वास्ता सब खाली निकल उठल वास्ता सब खाली निकल उठल। इस हमने के नाई के नाम पर थोड़ा सा एकदम सच्चा दिल से हाजिरी लगावे के बोले के लगा एक बला एक बार प्रेम से बोले भोजपुरिया समाज की आई भाई भाव बता कि जयंती मंगला काली कि जयंती मंगला मस्तुते यही सलाह टीम के जोड़ा नहीं हमली के रोहतास जिला के इंसान भाई जहां भी जाला जोन जिला के जाला तालका मचा के आवेला ऐसा ही माई से विनती करब के टीम पे अपन आशीर्वाद बनी रहेगा ये माई देखी भक्त भाव भक्त कहता गुरु कि ये माई हर हलऊ आई हो जरूरत है लौकरा के हसावे जिकरा कुछ बोले ना आवेला ये माई हर ओकरा से बुलवावे और महिमा के बखान बहुत हम सुनने वाली इस मन में आस लेकर के विश्वास लेकर के दुआरा पे आइल बनी ये माई आज राउल दिन बा कि हमरा के जवान सैया जी मिलल बारे फौजी के जवान मिलल बारे जवान के देश के रक्षा करे खातिर बॉर्डर पे तैयार रहले। आज देखिए आज बारात भी बा गुरु जी ते बारात के जे दुल्हा बा दरोगा साहबानी क्या बात है ऐसे आई भाव बताए के बका हर किसे नुरा से नुरा सलामती हर रखी हो माई
अरे की बलमुआ हमरो अरे की सजनवा हमरो अरे हवे माई अदे सहा के हो जा वनवा बलमुआ हमरो हवे माई फौजी हो जा वनवा सेनुरा सलामत लखी होई माई अदाने तुझे हाथे सेनुरा सलामत लखी होई माई अदाने तुझे हाथे बलवा हमरो भावे माई तेसा की हो जा क्या बात है आयतने नहीं है माई आज राउरे देवा कि हमार सैया जी इतना नाम बा कि अपन देश के सेवा में थोड़ा सा भी कमी ना कर ले भाव बताती है कैसे ये सवाल के अच्छा बरस सीमा बाबा चाहिए झुके नहीं दे ले कबो मुड़ी भगत माई अच्छा सीमा वापस दे दे कबो पूरी भारत माई के आयतने नहीं है माई आगे भाव वाले की लिखा दिया कैसे झुके नहीं दे ले कबो लहर तिरंगा हर दम सीमा के वादा हवा झुका नहीं पावे सहले तिरंगा हर दम सीमा के वादा हवा झुका नहीं पावे मनवा बलवा हमरो हवे माई फौजी के हो जा वानवा सजना हवे माई देश के हो जा वानवा ये बाबा एक भाव एक बता थोड़ी देरी बाधा हवा के छोड़ दो सवार हो जाई थोड़ी देरी बाधा हवा के छोड़ दो सवार हो जाई तुम्हारी हो दे तू तेरी बात की आया दिल से ममाद हो जाई तुम्हारी हो दे तू तेरी बात की आया दिल से ममाद हो जाई बालकुआ
कहे के बता धन्य धन्य भाग्य प्रिया मिलल बजुआ सजना हमारे हवे के सखी दुलरुआ भैया साहब की कितना लोग जी भारत माँ के बेटा बा जे अपना भारत माँ से प्यार करते हैं तने दोनों हाथ के दोनों हाथ के ऊपर एकदम करेगा बा सब सीधे सीधे जे भारत माँ के बेटा बा जे भारत माँ से प्रेम करत होई उहे दोनों हाथ के खड़ा करे आ जे पाकिस्तान से चल के आई होई दोनों हाथ के नीचे करे तुम देखत हाथ नहीं कि कितना लोग जो हिंदुस्तान के बा भैया और पीछे से चारों तरफ से देखल चाहता नहीं है ने विनोद भैया हमने के बानी गल जीवन प्रेम से जयकारी लगावे के बा ई पता चले कि नहीं हमनी के भारत मां के बेटा माने जा प्रेम से बोले भारत माता की क्या बात है देखिए भैया चार गो आदमी बैठल बन जाओ ये कितना बढ़िया लगता है अरे वो सब बैठ जाएंगे एकदम बैठ जाएंगे प्रोग्राम के आनंद लेवो तो बढ़ जाएंगे हाथ जोड़ी बा सुनी जा एगो वो सब बात कहते नहीं हाई हाथ जोड़ने बनी ऐसे बड़ा हथियार हमारे लगे नहीं खे बैठ जाएंगे भैया चाचा ए छोटे चाचा आज बैठ जाएंगे हाथ जोड़ने के भी लाजिम बा कुछ ना